ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग संध्या तिवारी के जय जोहार। अब सुनो आज के प्रमुख समाचार। मुख्यमंत्री ह अपन भेंट मुलाकात कार्यक्रम के दौरान आज बिलासपुर जिला के मस्तूरी अउ सीपत ला नगर पंचायत बनाए के घोषणा करिन। ईडी के टीम ह करीबन 2000 करोड़ रुपया के कथित शराब घोटाला ला लेके भिलाई के एक होटल कारोबारी त्रिलोक सिंह ढिल्लन ला गिरफ्तार करे हे। ये मामला म ये तीसर गिरफ्तारी हे। अउ राज्य म करीबन 2000 करोड़ रुपया के कथित शराब घोटाला के विरोध म प्रदेश भाजपा ह आज सबो जिला म प्रदर्शन करिन। अब समाचार विस्तार ले। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह अपन भेंट मुलाकात कार्यक्रम के दौरान आज बिलासपुर जिला म मस्तूरी विधानसभा क्षेत्र के सीपत म स्थानीय लोगन ले भेंट करिन। ए दौरान मुख्यमंत्री ह सीपत अउ मस्तूरी ला नगर पंचायत बनाए के घोषणा करिन। श्री बघेल ह बेलटुकरी म मिनी स्टेडियम अउ देवरी म नवा पंचायत भवन के निर्माण ला घलो मंजूरी दीन। मुख्यमंत्री ह कुटेला धाम ला पर्यटन केंद्र के रूप म विकसित करे जाए के ऐलान करिन। उहें, सीपत अउ दर्राभाठा म सामुदायिक स्वास्थ्य केंद्र बनाए के संग पचपेड़ी म नवा शासकीय महाविद्यालय खोले के संगे संग खमरिया म पुलिस चौकी बनाए के मंजूरी घलो दीन। मुख्यमंत्री ह मस्तूरी के अनुसूचित जाति कन्या छात्रावास म 100 सीट ला बढ़ाए समेत जयराम नगर म स्वामी आत्मानंद इंग्लिश मीडियम स्कूल खोले के घोषणा घलो करिन। ओमन ह कुकदा, पेंड्री अउ समेता भाठा म आने-आने निर्माण काम के मंजूरी दीन। अपन प्रवास के दौरान मुख्यमंत्री ह बेलटुकरी के ग्रामीण औद्योगिक परिसर म महात्मा गांधी के मूर्ति के अनावरण के संग वृक्षारोपण घलो करिन। प्रवर्तन निदेशालय, ईडी के टीम ह करीबन 2000 करोड़ रुपया के कथित शराब घोटाला ला लेके भिलाई के एक होटल कारोबारी त्रिलोक सिंह ढिल्लन ला गिरफ्तार करे हे। ये मामला म ये तीसर गिरफ्तारी ए। एखर पहिली ईडी डहार ले अनवर ढेबर अउ नितेश पुरोहित ला घलो गिरफ्तार करे गे रिहिस हे। बताया जात हे कि त्रिलोक ढिल्लन ला शराब कारोबार छत्तीसगढ़ के संगे संग झारखंड म घलो हे। ओखर खिलाफ भिलाई थाना म पहिली घलो कुछ एक मामला दर्ज होए हे। त्रिलोक ढिल्लन ला गिरफ्तार करे के बाद प्रवर्तन निदेशालय के टीम ह आज अदालत म पेश करिन, जिहां सुनवाई के बाद विशेष न्यायाधीश अजय सिंह राजपूत ह ओला 4 दिन के रिमांड म ईडी ला सौंपिन। बताया गे हे कि त्रिलोक ढिल्लन ऊपर हवाला के आरोप हे। राज्य म करीबन 2000 करोड़ रुपया के कथित शराब घोटाला के विरोध म प्रदेश भाजपा ह आज सबो जिला म प्रदर्शन करिन। भाजपा के प्रदेश अध्यक्ष अरुण साव अउ रायपुर दक्षिण क्षेत्र के विधायक बृजमोहन अग्रवाल के अगुवई म पार्टी कार्यकर्ता मन ह बूढ़ा तालाब के आगू धरना स्थल म प्रदर्शन करिन। प्रदर्शनकारी मन ल संबोधित करत श्री साव ह आरोप लगाइन हे कि ये घोटाला म राज्य सरकार के कुछ नेता अउ अधिकारी मन के भूमिका संदेह के घेरा म हे। ओती भिलाई के कोहका स्थित अवंतीबाई चौक म भारतीय जनता युवा मोर्चा के कार्यकर्ता मन घलो आज धरना प्रदर्शन करिन। प्रदर्शनकारी मन ह राज्य सरकार के खिलाफ नाराबाजी घलो करिन। ये मौका म युवा मोर्चा के जिला अध्यक्ष अमित मिश्रा ह कहिन हे कि ईडी के जांच ले राज्य म होवत कथित भ्रष्टाचार के परत खुलत जावत हे। उहें, राजनांदगांव जिला के डोंगरगढ़ म घलो भाजपा कार्यकर्ता मन ह विरोध प्रदर्शन करिन। पार्टी के मंडल अध्यक्ष अमित जैन के अगुवई म होए ये प्रदर्शन म डोंगरगढ़ के संगे संग तीर तखार के आने-आने जगह के भाजपा कार्यकर्ता मन घलो शामिल होइन। कार्यकर्ता मन ल संबोधित करत अमित जैन ह आरोप लगाइन हे कि प्रदेश म अवैध शराब के बड़ मात्रा म बिक्री होवत हे। ओमन ये कथित घोटाला म शामिल लोगन मन के खिलाफ कड़ा कार्रवाई करे के मांग घलो करिन। प्रदेश भाजपा डहार ले घोषित कार्यक्रम के तहत आज राज्य म आने-आने जिला मन म घलो ये मुद्दा ल लेके पार्टी कार्यकर्ता मन ह विरोध प्रदर्शन करिन अउ कथित शराब घोटाला म शामिल लोगन मन के खिलाफ कानूनी कार्रवाई करे जाए के मांग ल दोहराइन। प्रदेश म करीबन 6000 करोड़ रुपया के कथित चाउर घोटाला के जांच बर केंद्रीय खाद्य अउ नागरिक आपूर्ति मंत्रालय ह एक ठिन समिति गठित करके ओला कालीच छत्तीसगढ़ भेजे हे। ये टीम 12 मई तक प्रदेश के आने-आने जगह म जाके कथित चाउर घोटाला ले जुड़े तथ्य के जानकारी इकट्ठा करही अउ अपन रिपोर्ट केंद्र सरकार ल सौंपही। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन, छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बाढ़बो बांचे समाचार कोति। छत्तीसगढ़ उच्च न्यायालय म ग्रीष्मकालीन अवकाश घोषित कर दे गे हे। ये अवकाश 15 मई ले 9 जून तक रही। अदालत के सामान्य कार्यवाही 12 जून ले दोबारा शुरू होही। फेर ए बेरा अवकाशकालीन न्यायाधीश पुराना अउ जरूरी मामला के सुनवाई जारी रखही। ग्रीष्मकालीन अवकाश के दौरान दीवानी अउ फौजदारी प्रकरण के संगे संग रिट याचिका दाखिल करे जा सकही। स्वास्थ्य मंत्री टीएस सिंहदेव ह स्वास्थ्य अउ चिकित्सा शिक्षा विभाग म खाली पद म भर्ती के प्रक्रिया जल्दी ले जल्दी शुरू करे के निर्देश दे हे। अपन विभाग के समीक्षा बैठका म श्री सिंहदेव ह कहिन हे कि अस्पताल अउ स्वास्थ्य केंद्र म मानव संसाधन के कमी ला दूरिहा करे बर खाली पद म भर्ती जल्दी करे जाए। ओमन अस्पताल म मरीज मन बर निर्बाध सेवा उपलब्ध कराए बर बजट के पूरा उपयोग करे बर कहिन हे। श्री सिंहदेव ह कांकेर, महासमुंद अउ कोरबा म मेडिकल कॉलेज अउ एखर ले जुड़े अस्पताल बर बनइया भवन के निर्माण जल्दी पूरा करे के निर्देश दीन। ओमन प्रदेश के जम्मो जिला अस्पताल मन म उपलब्ध सेवा के संगे संग दवा अउ उपकरण खरीदे के समीक्षा घलो करिन। वन विभाग डहार ले प्रदेश के आने-आने वन मंडल के 291 खाली पद मन बर भर्ती प्रक्रिया शुरू हो गे हे। पहिली चरण म राजनांदगांव, खैरागढ़, कवर्धा, महासमुंद, धमतरी, गरियाबंद, मुंगेली, रायगढ़, धरमजयगढ़, जांजगीर चांपा अउ लोरमी म 151 खाली पद मन के भर्ती बर शारीरिक अउ दक्षता परीक्षा 22 मई ले शुरू होही। एमा पात्र अभ्यर्थी मन के रोल नंबर विभाग के वेबसाइट म जल्दीच उपलब्ध कराए जाही। अभ्यर्थी ये वेबसाइट के जरिया ले अपन प्रवेश पत्र 13 मई ले डाउनलोड कर सकही। सक्ती जिला के पिहरीद गांव के शहीद उप निरीक्षक दीपक भारद्वाज ला मरणोपरांत सर्वोच्च सम्मान कीर्ति चक्र ले सम्मानित करे गिस। नई दिल्ली के राष्ट्रपति भवन म राखे गे समारोह म राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू ह शहीद दीपक भारद्वाज के पत्नी प्रांतिका भारद्वाज अउ मां परमेश्वरी भारद्वाज ला कीर्ति चक्र प्रदान करिन। शहीद दीपक भारद्वाज ला कीर्ति चक्र सम्मान मिले म उंखर क्षेत्र के लोगन मन म खुशी जतावत कहिन हे कि माओवादी मन ले संघर्ष करत शहीद होवइया दीपक भारद्वाज ला ये सम्मान मिलना उंखर बर सच्चा श्रद्धांजलि हवय। खबर के मुताबिक, बछर 2021 म 3 अप्रैल के बस्तर क्षेत्र म माओवादी मन संग मुठभेड़ के बेरा उप निरीक्षक दीपक भारद्वाज शहीद हो गे रिहिस। प्रदेश भाजपा के IT अउ सोशल मीडिया प्रकोष्ठ के एक दिवसीय कार्यशाला आज देवपुरी स्थित प्रदेश कार्यालय म राखे गिस। कार्यशाला ला संबोधित करत भाजपा IT अउ सोशल मीडिया प्रकोष्ठ के राष्ट्रीय संयोजक अमित मालवीय ह कहिन हे कि वर्तमान बेरा म सोशल मीडिया म अवइया सूचना के वास्तविकता ला परखे के बादेच ओखर ऊपर कार्रवाई करना चाही, नइ त आधारहीन अउ तथ्यहीन खबर के सेती आम लोगन म भ्रम के स्थिति पैदा हो जाथे। बैठका म प्रदेश भाजपा अध्यक्ष अरुण साव अउ प्रदेश के संगठन महामंत्री पवन साय समेत आने-आने पदाधिकारी मन शामिल होइन। प्रदेश म चालू वित्त बछर के दौरान अब तक 3,19,000 मानक बोरा तेंदूपत्ता के संग्रहण हो चुके हे, जउन ह निर्धारित लक्ष्य के एक चौथाई हिस्सा के करीब हे। खबर के मुताबिक, राज्य म चालू वित्त बछर के दौरान 16,72,000 मानक बोरा तेंदूपत्ता संग्रहण के लक्ष्य राखे गे हे। वन विभाग के प्रधान मुख्य वन संरक्षक वी श्रीनिवासन राव ह बतइन हे कि दंतेवाड़ा अउ जगदलपुर वन मंडल म सबले जादा करीबन 80% तेंदूपत्ता के संग्रहण होय हे। रायपुर के कलेक्टर डॉक्टर सर्वेश्वर नरेंद्र भूरे ह जिला म राजस्व प्रकरण के निराकरण बर तहसील कार्यालय म शिविर लगाए के निर्देश दीन हे। एखर तहत पहली शिविर रायपुर के तहसील कार्यालय म 13 मई के अउ दूसर शिविर धरसीवा म 18 मई के लगाए जाही। ये शिविर म जमीन के नामांतरण अउ सीमांकन के संगे संग जाति अउ आय प्रमाण पत्र समेत आने दस्तावेज ले जुड़े प्रकरण के निराकरण करे जाही। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। मुख्यमंत्री ह अपन भेंट मुलाकात कार्यक्रम के दौरान आज बिलासपुर जिला के मस्तूरी अउ सीपत ला नगर पंचायत बनाए के घोषणा करिन। ईडी के टीम ह करीबन 2000 करोड़ रुपया के कथित शराब घोटाला ला लेके भिलाई के एक होटल कारोबारी त्रिलोक सिंह ढिल्लन ला गिरफ्तार करे हे। ये मामला म ये तीसर गिरफ्तारी हे। अउ राज्य म करीबन 2000 करोड़ रुपया के कथित शराब घोटाला के विरोध म प्रदेश भाजपा ह आज सबो जिला म प्रदर्शन करिन। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।